पुदीना, लेला पुदीना। तऽ भाई सब, तोरा सबके पिछवाड़ा छुई के प्रणाम करे छे। तऽ ई वीडियो के पूरा अंत तक देख लेबो तऽ हंसते हंसते तोर पेट फूल जेता। ओहि से पहले एक जरूरी सूचना, ई वीडियो कोई भी दिल दिमाग पर नहीं लियो। ई वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनायल गेल छै। चलो भाई सब, आइ खूब मिल के पूरा घर फाड़े छियै। और मेहदी, बिल्लू और मेहदी और मेहदी और मेहदी। ई भाई साहब के देखो जरा, झाड़ा लागले तऽ कोहर कोहर के आबि रहल छै। की कहिया भाई लोग, ई भाई हमर मूड खराबे छै, ऊपर से एकर नौटंकी देखिए रहल छै। ताहे भैया, ताहे लरुआइल बारा? की कहियो तोरा, कते दिन से ओ छौड़ी के नहीं ठकलिए ने, मोने न लागे छै। यही नहीं, अभी और सुनिए। तेतला थे हो। अरे, रात में आधा घंटा रोज ठोकै ले नहीं जाय रहिए, तोरा पता नहीं छौ? ओकरे रे। ओ तला थे, ते तला थे, थाप थाप बतावन ना। तू हमर केहन पार्टनर छी, हमर मालो के नहीं पहचाने छी? जे छोरी के नाक में नेटा बहे रे, उ छोरी के बारे में बात करे छी रे। आ था, बुझ दैनी, बुझ दैनी। की कहियो पार्टनर, जब से छोरी के नहीं ठोकलियो रे ने, तब से रात में नींदो नहीं आवे छौ हमरा। ई बात तही। हाँ, कौन की कहै छी, बोल। हमारे भी दो दाल बा, मिलवा दे। तोरा पास मिलबै के कोन उपाय छौ रे? मिलान दे, भरि रात आइ ठकबै मस्ती से। तू टेंशन नहीं ली, तू मिलबै के हिस्सा तोरो एगो राजनिवास किया देबो। मार साले का खोपड़ी तोड़ रे, खोपड़ी तोड़ साले। अरे पार्टनर, ई बात बता त, भरि दिना ओ छोरी घरे में रहे छै, त तू हमरा ओ छोरी से केना मिला देबी रे? आबा थू ना। हाँ रे, ठीके बोलली, जल्दी से मिला मिला। रे छोरा, तोरा सामान में कहीं चुट्टा त नहीं काटि लेलको? उह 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 कर रहल छी। हेला आइल बड़ो मिले हो। की कहली? काहे लायल बड़ा मिले हो? मिले ले लियो यहाँ खातिर, कै दिना ठकने भए गेलै, ठकै बिना मोने न लागे रे। कहली जाइ छी आइ ठोकि के चलि एबै, तऽ तोरा कोनो दिक्कत छौ की? बाका रही बाका, दुख बड़ी होई मोरी मैया। हेगे, अपना दुनू प्यार कलिए तऽ के पकड़े लेते, बोलते? ऐ निरदैया, आज है भैया। हाँ, ई बात ठीके कहली। तोहर भैया आबी तो दिक्कत भए तो राते में एबो ठकै ले, लेकिन अखन हमरा एगो चुम्मा देबी तबे हम घर जेबो। अच्छा लो, आज के लिए काफी है। की कहली? आइ के लिए काफी छै? काफी नहीं छौ। रात में एबो तोरा ठकै ले, सामान का धोइ धकारि के रखिए। तो भाई, सभी वीडियो में तोरा सबका कनियो टा हंसी आयल था तो वीडियो को लाइक कर दियो, चैनल का चप्पा चपला दियो और बेल आइकन घंटी का पिछलका जेबी में रख लियो, अगलका जेबी में नहीं रखियो। तो मिले छे दोसर वीडियो में, आइ के लिए इतना ही। Thanks for watching.